1993 में लिखियल हिकु नज़्म तव्हांजे आॾो पेश कयां थो। तुंहिंजा नक्श बदिलजी विया आहिनि, तुंहिंजो रूप बि साॻियो नाहे, पंहिंजो हाणे लिकी ॾिसण जो, लिकी मिलण जो शौक़ बि नाहे। तो पर मुंहिंजे मन में जेको ख़ुशबूअनि जो ॿिज छटियो हो, उन एॾी फुलार कई आहे जेका वक़्त जे सुंबनि हेठि लटारी नाहे। तुंहिंजा मूं सां कोन मिली थी, को बि वणी थी, पर ही अॼु जो आदम आजो भाव असांजो कहिड़ीअ मंज़िल ॾांहुं वञे पियो। उन वक़्तु जॾहिं बेरूत सड़ियो हो, चोॾींहं चंड बि पंहिंजे आॾो ककरी ओट करे सुॾकियो हो, पर ही माण्हू कोन रुनो हो। मोह जवानी माखीअ लार अचणी आहे हर नींगर में, बोसनी आई सर्दीअ हर में। कंहिंजो मातम करणो आहे, कंहिंखे ॻोल्हे मारणो आहे, कंहिंजे हक़नि लाइ हथु खणणो, कंहिंखे तके गोलीअ मां कढणो। छा ही बका जी जंग वहनि पिया? सिंध में माण्हू चोरीअ चोरीअ साहु खणनि था, हू कश्मीरी ऐं अफ़गानी कंहिंजे हथ में नाच नचनि था। मां जंहिं मुस्तक़बिल ठाहिण लाइ सोचां थो, सो कहिड़ो ठहंदो? मुंहिंजे मन में ख़ुशबूअनि जी आ जेका फुलार टिड़ी पई, तुंहिंजे अखियुनि जो तोहफ़ो आहे। रोज़ मां उनखे उमेदुनि जो पाणी ॾियां थो। हर कंहिं मन में अहिड़ी हिकु फुलार टिड़ियल आहे जंहिंखे उमेदुनि जो पाणी घुर्बल आहे। काश अॼु हर को पंहिंजे अंदर में झाती पाए। अॼु मां पंहिंजी जेका कहाणी पेश करे रहियो आहियां, उन जो उनवान आहे अजगर। मोहम्मद ख़ान जे घर 11 सालनि जे थकाईंदड़ इंतज़ार खां पोइ सिकी लधी सदोरी ॼाई हुई, पशम जहिड़ी कोमल, भूरी ऐं ख़ूबसूरत। सदोरी ते पिणस जहिड़ो नालो रखियो, पंहिंजे सुभाउ में बि हूअ अहिड़ी हुई। हूअ नंढे हूंदे खां ई ॿियनि ॿारनि खां निराली ऐं निर्मल हुई। ॻोठ जूं ॿियूं नींगरियूं न रुगो रंग में हुन खां कोझियूं हुयूं, पर हुनर में बि घणो घटि। सदोरी कॾहिं पंहिंजे हुस्न ऐं हुनर ते नाज़ न कयो। उहो सरासर निमाणी हुई, जहिड़ी नूरी सामाई त संदसि जोभन अहिड़ो निकिरी पियो जो चई चुप कजे। मोहम्मद ख़ान ॻोठ जो हिकु मिसकीन ऐं शरीफ़ माण्हू हुयो। संदसि कुल मिल्कियत ॿनीअ जा 4 ॿार हुई, जेका संदसि नंढड़े कुटुंब जे पेट भरण लाइ काफ़ी हुई। संदसि कुटुंब हुयो बि कहिड़ो। पोड़ो पीउ जेको 10 सालनि खां दम जे मर्ज़ में मुब्तला, संदसि सुघड़ ज़ाल हाजरा ऐं सुहिणी सदोरी। हाजरा जवान हुई त न रुगो घर जो सॼो कमकार कंदी हुई, पर भर्त ऐं सेबे टोपे जो ॿियो कम बि शौक़ सां कंदी हुई। सदोरी वॾड़ी थी त संदसि हथु वंडाइण लॻी। हुनखे माउ सां बि प्यारु हुयो, पर पीउ तां असुल ओल घोल वेंदी हुई। शाम टाणे घर जे दर में अखियूं अटकाए वेठी हूंदी हुई। हुनखे हर पल बाबल जो इंतज़ारु हूंदो हो। गर्मीअ जे ॾींहंनि में ॿनीअ तां पघर में शल थी मोटंदो हुयो त झट में मट मां थधो पाणी भरे ईंदी हुई, जीअं पीउ जी प्यास पूरी थिए। कट ते वेहंदो त पखो झलींदी, डुकंदे मानी खणी ईंदी, पिणस ॾांहुं ॿाझ भरियूं नज़रूं खणी निहारींदो ऐं दुआऊं ॾींदो हो। हाजरा नंढे हूंदे खां ई सदोरीअ खे हिकु सुठी घर ध्याणी थियण जा सबक़ सेखारींदी हुई, जंहिंमें हुन एॾी दिलचस्पी वरिती जो माउ खां बि 2 हथ अॻिते निकिरी वई। हुन जे हथ में जा नफ़ासत ऐं नज़ाकत हुई, सा ॻोठ जे ॿी कंहिं नींगरीअ में न हुई। संदसि जेॾियूं सर्तियूं हुन जे भर्त ते
रीस कंदियूं हुयूं। केतिरियूं ई हुरमचे, कश्मीरे ऐं कुंडीअ जो कमु वटि सिखणु ईंदियूं हुयूं। शहर जूं छोकिरियूं फरमाइश ते वटांस वेस भराईंदियूं हुयूं, छो त सोकड़े जे ॾींहंनि में उन हुनर मां घर जे ख़र्च लाइ 2 पैसे जी मदद मिली पवंदी हुई। तंहिं करे घणो तणो माउ धीउ उन कम में रुधल हूंदियूं हुयूं। सदोरीअ जो ॾाॾो जवानी में खटूं आणींदो हो। हू पंहिंजे वक़्त जो बहितरीन कारीगर हो। हू सचो ऐं सिधो माण्हू हो। शौक़ीन मुड़ुस या वॾेरा सन्ही मुंझ मां खटुनि ऐं मंझिन जूं मनपसंदि डिज़ाइनियूं ठाराईंदा हुअसि। हुन उहो कमु कंदे कई वाहण ऐं शहर लताड़िया हुआ, पाड़ा ऐं घिटियूं घुमियूं हुयूं ऐं क़िस्मे क़िस्मे माण्हुनि सां मुलाक़ाती थियो हो। सियारे सावण महलनि ऐं मैदाननि ते मुंझ खोली हुई। हुन वॾो ज़मानो ॾिठो हो, ज़माने जा रंग ॾिठा हुआ। सदोरी वांदकाई वेल ॾाॾे जे खट ते वेही संदसि वक़्त जा किसा ॾाढी दिलचस्पीअ सां ॿुधंदी हुई। हू हिकु हिकु ॻाल्हि ईअं खोलींदो हो जीअं वाण जूं बेड़ियूं खोलींदो हुजे। सदोरीअ खे ॾाढो मज़ो ईंदो हो। हूअ जॾहिं खांसि पुछंदी हुई त बाबा वॾा, अॻे ऐं हाणे में कहिड़ो फ़र्क़ु आहे, त ॼणु संदसि मन में का छेत लही वेंदी हुई। थधो साह भरे चवंदो हो, धीअ, हाणे उहो ज़मानो न रहियो आहे, न ई उहे माण्हू। हाणे अशराफ़ जी जाइ नाहे ऐं कमीनो ज़ोर आहे। अॻे शराफ़त ऐं इज़त ई माण्हूअ जी मिल्कियत हूंदी हुई धीअ। हाणे त ॼण शराफ़त खे कंहिं ढक में विझाए छॾियो आहे। हर पासे लुच ऐं लोफर जो राज आहे। अमां, माण्हू रुगो पैसे जे पुठियां आहिनि। हाणे ख़ल्क़ जो दीन ईमान बसि ॾोकड़ आहे। काॾे वई उहा हमदर्दी, काॾे वई उहा महिमान नवाज़ी, काॾे विया उहे मुड़ुस महान जेकी साम्हूं झलींदा हुआ। हू जॾहिं बि तकिड़ो ॻाल्हाईंदो हो त खेसि सहको थी पवंदो हो। जीअं सहको थींदो हुयसि त सदोरी सट पाए मट मां हुन लाइ पाणी भरे ईंदी हुई। मोहम्मद ख़ान खे पुट जो औलाद न हुयो, पर सदोरी हुन खे पुटनि जियां ई प्यारी हुई। पर घर में न्याणीअ जो जवान विहाउ पीउ माउ लाइ सदाईं कंहिं सुठे रिश्ते जी सोच जो सबबु बणिबो आहे। हुनखे इहो त फ़िक्रु न हुयो जो संदसि भाउ हुन सां पंहिंजे मोभी पुट सोढे लाइ सदोरीअ जे संग जी ॻाल्हि घणो अॻु छेड़े छॾी हुई। पर हू जॾहिं बि सदोरीअ जे रुख़सतीअ जो सोचींदो हुयो त संदसि पिंबड़ियूं पुसी पवंदियूं हुयूं। नेठि सियारे जी हिकु सर्द राति हाजरा सांझण मां वांदी थी जॾहिं हंध में सेड़ी हुई त साणसि सदोरीअ जे संग जी ॻाल्हि चोरी हुयईं। सदोरी जा पीउ हाणे धीउ अचे जवान थी आहे। धीउ धण हूअं ई अमानत हूंदी आहे। भला अदे वारनि जो छा इरादो आहे? हाजरा अदो त चवे थो त हिन फ़सल ते ई शादी थी वञे, पर वरी छा? अड़े सोचां थो सदोरी हली वेंदी त घर जो अङण बुसो थी वेंदो। मोहम्मद ख़ान जे नेणनि जा किनारा आला थी पिया हुआ। सदोरी जा पीउ इहो त दुनिया जो दस्तूर आहे। न्याणी निमाणी भला केतिरो वक़्तु पीउ जे घर में रहंदी। नेठि त हिकु ॾींहुं शींहं कुले चढ़णो अथसि। तूं दिलि न लाइ, हूअं बि अदावारनि जो ॻोठु रुगो 8 कोहनि जे पंध ते ई त आहे। जॾहिं सिक लॻई त खणी धीउ सां मिली अचिजांइ। ॿियो त सोढो सोट अथसि, पोइ ॾुखियो कोन रखंदुसि। हाणे त सीधे जो दुकानु पको करे ठारायो अथई। पंहिंजे मच्छी मानी लाइक़ु आहे ऐं वॾी ॻाल्हि त ॿई सन आहिनि। रब कंदो सदोरी सदा सुखी रहंदी। पोइ मां हाउ कयांसि, मुंहिंजी त इहा ई मर्ज़ी आहे। ॿियो त तोखे ख़बर आहे त मां पंहिंजे सेबे टोपे मां सदोरीअ जे ॾाज जो घणो सामान त गॾु करे चुकी आहियां। अलाह कंदो हिन भेरे फ़सुलु सुठो थियो त बाक़ी सामान बि थी पवंदो। हा, रब वॾो आहे, उन रज़ाक में आसरो आहे। हिन दफ़े वॾेरे जझो कर्ज़ ॾियण जो बि वाइदो कयो आहे। बाक़ी हर साल जियां भर वारे ॻोठ में हुन जी वांगार वहणी पवंदी। रब सभु चङी कंदो, बसि तूं रुगो दुआ कर त हेल सिंधूअ में जाम जर अचे त जीअं फ़सुलु सुठो थी पवे, न त सोकहड़े जे करे अधु ज़मीन उञी रहिजी थी वञे।
धणी कंदो त हिन भेरे असांजी सदोरीअ जे भाग में जल जाम थी पवंदो। सदोरी ऐं सोढो हुया बि ॼण सुहिणी ऐं मेहार, नंढे लाइ हिक ॿिए लाइ जा उकीरो हुयनि, सा जवानी ताईं अहिड़ी मुहबत में मटिजी वियनि जंहिंजा मिसाल दास्ताननि में मिलंदा आहिनि। नेठि हिकु ॾींहुं मोहम्मद ख़ान जो भाउ बिरादरीअ जे चइनि चङनि सां गॾिजी वटसि सदोरीअ जे संग जी ॻाल्हि पकी करण लाइ पहुतो। दुनिया जे रस्मो रवाज खे पाणी ॾियणो हुयो, न त ॿई धुरियूं अॻे ई राज़ी हुयूं। तइ थियो त ईंदड़ फसल ते शादीअ जो काज कयो वेंदो। मोहम्मद ख़ान जी भाॼाई न्याणीअ खे रो विधो, सभिनी वात मिठो कयो ऐं सर्तियुनि सहेलियुनि लाॾा चया। सियारे जी जंहिं राति सोढे ऐं सदोरीअ जे रिश्ते जी ॻाल्हि पकी थी, उन राति वॾो पारो पियो हो, पर हुननि ॿिन्ही जे मन में को मच ॿरी पियो हो। सदोरी त सॼी राति अखियुनि ते काटी हुई। उन राति हुनखे उन जी सवड़ में बि सियादो पए थियो। उहो तिॾनि जे तिक तिक ऐं दूर बीठल गिदड़नि जे उणाइनि जे उल्के बिना सॼी राति रुगो सोढे लाइ पए सोचियो। मंगणीअ खां अॻे सोढो चाचे जे घर ईंदो हो त सदोरीअ सां अखियुनि में ॻाल्हाईंदो हुयो, पर जॾहिं जग में संदन बंधण जी बाबूर बुरी त सदोरी संदसि अॻियां शर्म बूटी बणिजी वई। सोढो संदसि घर में पेर पाए त उहो वञी कमरे में लिके, ॼण हू खेसि नज़रुनि सां छुही घुमाए छॾींदो। इंतज़ार में रातियूं ऐं ॾींहं ॾुखिया गुज़रंदा आहिनि। सोढो पंहिंजी मंग माण लाइ महीननि मां ॾींहं ॻणींदे गुज़ारींदो रहियो ऐं सदोरी पंहिंजे नेणनि में अनेक ख्वाब पाले जवान कया। हाजरा न्याणीअ जो लाॻु गॾु कंदी वई। वेस वॻा, हंध विहाणा ऐं थांव थिपा त घणो अॻु तयारु करे छॾिया हुआईं। हाणे धीउ जे ज़ेवरनि जी ॻणती हुयसि। हुन खेसि दोहरी, हस, कड़ियूं, ॿाहियूं, झूमक, नथ, गुजरियूं, चूड़ियूं, मतिलबु समूरा औरताणा ज़ेवर ॾियण जो सोचियो हुयो ऐं कुझु ठाराए बि वरिता हुआ। सदोरी संदन सिकीलधी धीउ हुई, तंहिं करे खेसि अहिड़ो ॾाज ॾियणु पए चाहियईं जंहिं ते भले जग रीसूं करे। रातियूं ॾींहंनि खे ॻिहंदियूं वयूं। सियारो सावण में मटिजी वियो। ज़मीन ते हर हलणु लॻो। ॿिज छटिजी वियो। रोंबा थी विया। सावणीअ जो मींहुं कड़का ॾेई वसियो। सॼो तर सरसब्ज़ थी वियो। हर चहिरो बहकी पियो। आसमंदनि जूं अखियूं चमकी पयूं। सोढो सींढूं वॼाए घुमणु लॻो। सदोरीअ खे हर हर हिॾकी थियणु लॻी, जा सोढे जे नाव सां ख़तमु पए थी। शादीअ जूं तयारियूं तेज़ थी वयूं। हाणे रुगो ओसीड़ो हुयो फसल जो। सावणीअ जे मींहं सुकल तल तरायूं भरे छॾियूं हुयूं। मोहम्मद ख़ान मालिक जी महर ते ॾाढो ख़ुशि हुयो जो हिन भेरे फसल भलो थियण जी उमेद हुयसि। हुन अॻे खां वधीक ज़मीन ते रोंबो कयो हुयो, पर हुननि मां कंहिंखे बि ख़बर न हुई त हिन सावणीअ जेको मींहुं ख़ुशियुनि जो पैगाम खणी आयो हो, उन जे पुठियां दर्द जो केॾो वॾो सैलाब लिकल आहे। उहा राति पूर्णमास जी राति हुजण बावजूदि मोहम्मद ख़ान जे ज़िंदगी जी तारीख़ राति हुई, जंहिं राति दरियाह जो बंदि टुटो हो ऐं पाणी शींहं जी गाज वांगुरु हियांव ॾारींदो तेज़ तेज़ डोड़ंदो पए आयो। लांढियूं ऐं लोढ़ा लुढ़ी पिया। वस्तियूं ऐं वाहण ॿुॾी विया। अङण ऐं ओताकूं न रहियूं। माल ऐं चारा चट थी विया। अन्न ऐं अटा आला थी विया। हर पासे दाहूं ऐं कूकूं पइजी वयूं। लाश लुढ़ण लॻा। रोज ऐं राड़ो शुरू थी वियो। कई वनिन वर विछड़ी विया। कई ॿाता ॿोल ॿुॾी विया। दरियाह जो बंदि न टुटो हो, ॼण मौत जे राकास राड़ो कयो हो। चोॾीअ जो चंड चिटो हुयो। दरियाह जे मौजुनि में अजगर वारी उथल हुई। अजगर जी फूक दिलियूं दहलाए छॾियूं। मोहम्मद ख़ान जे पीउ जे हथ मां लठ छॾाइजी वई। थाबिड़जी किरी पियो। चेल्ह में चुक पयसि। सहको वधी वियुसि। उथी न सघियो ऐं अजगर खेसि गिड़काए वियो। मोहम्मद ख़ान खे अंदाज़ो बि न हुयो त वॾेरे जी वांगार खेसि एॾी महांगी पवंदी। उहा राति जा हुन ॿनीअ जे ॿारनि ते गुज़ारी हुई, सा हुन जे ज़िंदगी जी एॾी भयानक राति हूंदी, हुन त इहो सोचियो ई न हुयो। सोहरे खे संभालणु हाजरा जे वस में न हुयो। हुन जो हियांव हथनि मां निकिरी वियो हो।
हर को पंहिंजे सिर बचाइण में पूरो हो। पाणी में छपका हुया, भाॼ हुई। हाजरा खे कुझु बि यादि न हुयो, न धुरी, न चूड़ियूं, न हस, न झूमक। सदोरी जे ॾाज जो सारो सामान जेको वॾनि सूरनि सां ठाहियो हुयईं, उन वक़्तु खेसि यादि ई न आयो, जो पाणी बाकूं ऐं बिरांगूं हणंदो चढ़ंदो पई वियो। उन घड़ीअ सिरनि जी सलामती ॾाज ऐं ॾेवण हुयो। सदोरी हीसियल हरणी थी पई हुई। संदसि दिलि ज़ोर ज़ोर सां धड़की रही हुई। हुन जा नेण सड़ी रहिया हुआ, ख्वाब सड़ी रहिया हुआ, मन सड़ी रहियो हो ऐं पाणी तेज़ी सां चढ़ी रहियो हो। झट में गोॾे खां चुतर ऐं चेल ताईं पहुची वियो हो। माउ धीउ खे चेल जेॾो पाणी अचे कुल्हनि तार थियो। हाजरा पाणी में हुई, सदोरी सीर में हुई, ॼण सुहिणी सीर में हुई। हू पाणी झागींदियूं, रिढ़ंदियूं, रड़ंदियूं, रोईंदियूं ऐं रमंदियूं रहियूं। मोहम्मद ख़ान चइनि ॾींहंनि खां कराचीअ जे कैंप जे हिकु कुंड में वेठल आहे। हुन जा चप सिबियल आहिनि ऐं अञा नेण सुकिया न आहिनि। तेरी मर्जी भावे जितना सादे पेरे घिघरू शौक दिल तेरी मर्जी भावे जितना भावे मस्जिद जुल भावे मंदिर जुल भावे नजवा भावे उठ नजवा तेरे हथ जो अरशद आ गई हो तेरी मर्जी भावे जित नजवा सिगड़ा सांवलिया सिगड़ा सांवलिया सिगड़ा सांवलिया जीवत
चंद ताज़ा अशार आपकी खिदमत में पेश करता हूँ। ये ज़माना, ये रंग बू, ये हुस्न और ये खुशबू, ये हस्ती और सुरूर का खेल, मिलना बिछड़ना और फिर जुस्तजू, सभी बेमकसद सा लगता है, गर न हो इसका महवर तू ही तू। ये ज़माना, ये रंग बू, ये हुस्न और ये खुशबू, ये हस्ती और सुरूर का खेल, मिलना बिछड़ना और फिर जुस्तजू, सभी बेमकसद सा लगता है, गर न हो इसका महवर तू ही तू। तू मेरे पास है तो किसी जन्नत का क्यों सोचूं, तू मेरे पास है तो किसी जन्नत का क्यों सोचूं, तेरे होने से इत्मीनान है तो किसी और सुकून का क्यों सोचूं। ये चहल पहल, ये भाग दौड़ और हर एक गुफ्तगू, ये मस्तियाँ, ये गुनगुनाना और जामो सबू, सभी में मकसद सा लगता है, गर न हो इसका महवर तू ही तू। तेरे आने के बाद किसी कली के खिलने का क्यों सोचूं, तेरे आने के बाद किसी कली के खिलने का क्यों सोचूं, तू मिल जाए तो किसी और के मिलने का क्यों सोचूं। ये पहाड़, ये झरने और दरख्तों की शू शू, लहराते बागात और परिंदों की लंबी लंबी कतारों का जादू, सभी बेमकसद सा लगता है, गर न हो इसका महवर तू ही तू। खुशबू तेरे बदन की हो तो किसी और नशे का क्यों सोचूं, खुशबू तेरे बदन की हो तो किसी और नशे का क्यों सोचूं। बुला दे जो सभी गम तो किसी और मसीहा का क्यों सोचूं। ये मौजों की रवानी अशरफ और हसी वादियों की आरज़ू, ये मौजों की रवानी अशरफ और हसीन वादियों की आरज़ू, ये महफिल यारां, मौसम बहारां और सारे जज्बात बेकाबू, सभी बेमकसद सा लगता है, गर न हो इसका महवर तू ही तू। ये ज़माना, ये रंग बू, ये हुस्न और ये खुशबू, ये हस्ती और सुरूर का खेल, मिलना बिछड़ना और फिर जुस्तजू, सभी बेमकसद सा लगता है, गर न हो इसका महवर तू ही तू। नज़म आहे ॼण मां शाइर हुजां, मां सोचींदो आहियां मां समुंड हुजां, मां सोचींदो आहियां मां समुंड हुजां, कारे पाणीअ जो समुंड जंहिंमें मच्छियूं हुजनि, कचड़ी मधनि जो मींहुं वसंदो हुजे ऐं मां अकेलो भिॼी रहियो हुजां, पर मां किनारे ते बीठल गुल बि तन आहियां। मां सोचींदो आहियां हिकु सियारे जो सुबुह हुजे, उतर जी थधिड़ी हवा हुजे, ॿोकियूं ॿधल ॿारड़ा हुजनि, घर जी कची छन में बाहि जो ॿरंदड़ मच बि हुजे, काहे जेका झुंगारे बि थी ॻाए बि थी, पर मां केरु बि तन आहियां। मां सोचींदो आहियां वॾो वॻु ॻऊं जो हुजे, सभिनी में टलियूं ॿधल हुजनि ऐं कचो रस्तो हुजे, रस्ते जे ॿिन्ही पासनि खां निसिरियल सर हुजनि ऐं भरिसां कची शाख बि वहंदड़ हुजे, पर मां ॻोठाणो बि तन आहियां। मां सोचींदो आहियां पका रोड हुजनि, उन रोडनि ते परे परे ताईं अकेला ई हुजे ऐं रोडनि ते मां तेज़ खां तेज़ दौड़ंदो हुजां, वण बि मूंसां दौड़ंदा हुजनि, पर मां साइकिल बि तन आहियां। मां सोचींदो आहियां मां आसमान ते हुजां, तारनि खां बि मथे उॾामी रहियो हुजां, ॼण मां शाइर हुजां, पर मां पखी बि तन आहियां। मां सोचींदो आहियां वॾनि वणनि जी छांव हुजे, पखियुनि जूं ॿोलियूं हुजनि, सुरमई शाम हुजे, कुर्सीअ ते वेठल हुजां, गरम गरम चांहि हुजे, ॿ टहक हुजनि ऐं हूअ बि हुजे, पर मां आशिक़ बि तन आहियां। मां सोचींदो आहियां जॾहिं बि थकिजी पवां या तूं नाराज़ थी वञी त घड़ी पल लाइ खणी मरी वञा, पर मां जीअरो बि तन आहियां। ॿियो नज़्म आहे, हुन मूंखे बेदर्दीअ सां विसारे छॾियो, मूं हुन जी भेट चंड सां कई, मूं हुन जी भेट चंड सां कई ऐं आसमान में कारा ककर छांइजी विया, मूं हुन जी ॻोल्हा लहरुनि में कई ऐं समुंड में आयल तूफ़ान जी रफ़्तार वधी वई। मूं गुल जे पनखड़ियुनि खे हुन जे चपनि सां भेटियो ऐं छोकिरियुनि जे टहकनि ते पाबंदी लॻी वई। मूं हुन खे किताबनि में तलाशियो ऐं सरकार प्रेस खे हमेशह लाइ बंदि कराए छॾियो।
ऐं हिकु ॾींहुं ईअं थियो जो मूं हुन सां प्यार जो इज़हार कयो ऐं जॾहिं इहा ॻाल्हि हुनखे मालूम थी त हुन मूंखे बेदर्दीअ सां विसारे छॾियो। हिकिड़ो नंढिड़ो नज़्म आहे, प्यार खे ज़बान नाहे हूंदी, प्यार खे ज़बान नाहे हूंदी, प्यार खे अखियूं हूंदियूं आहिनि, हाणे हुन वटि अखियूं आहिनि पर हुननि अखियुनि में मां न आहियां रहियो। हिकिड़ो नंढिड़ो नज़्म आहे, शाइर औरत ऐं ख़ुदा खे पंहिंजी तारीफ़ वणंदी आहे।